रामाय रामभद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः। रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणाकरं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारि। या पृथ्वीभरणायं सर्वदिग्विजयी सम्प्रार्थितश्चिन्मय सञ्जात पृथिवीतले रघुकुले माया मनुष्यावयः निश्चक्रं हतराक्षसा पुनरगत् ब्रह्मत्वमाद्यां स्थिराम् कीर्तिं पापहरा विधाय जगतां त्वं जानकीशं भजे। नमस्कार दर्शक बंधु, आमर कार्यक्रम रामायण पाठरे आपण मानक पुणी थरे मो स्वागत जनाउछि। आसंतु आज आमे श्री वाल्मीकि रामायण पाठ आरंभ करिबा। आज अध्याय रहुछि ऋषि सभारे रामंक निकटरे कुशलवंकर रामायण गान एवं अयोध्यापुरी वर्णन। तेबे आसंतु आमे पाठ आरंभ करिबा। महामुनि वाल्मीक श्रीरामचरित करिथिले लंकाकांड जाए विरचित। 500 सर्गे श्लोक 24,000 लेखिथिले महामुनि उत्तराखंडरे। राम जन्म पूर्व जहा जहा होइथिला तदंते पुणी जेते कर्ममान हेला। सबु देखि वाल्मीक होइले चिंतित ए पुराण केउ रूप हेब प्रचारित। ए समय से ही ठाकु आसिल बकुश पढ़िले से मुनि पादे करी भक्ति भाव। तांको रूप गुण आउ मधुर स्वस्वर देखि मुनि आनंदित हेले हृदयर। लंका कांड रावणर वध उपाख्यान निजे करिथिले मुनि जेतक लिखन। लवकुश दुहिंकु से ग्रंथ पढ़ाइले कमल मधुर स्वरे से दुहे गाइले। आश्रम को आसीथंती जेते मुनिगण तांको ठारू शुणुथंती एही रामायण। एही परी केते दिन जीवार अंतरे प्रवेशिले मुनिगण आसी सेही ठारे। तांको आगे कुशलव ए ग्रंथ पढ़िले ताहा शुणी मुनिगण विस्मय होइले। भावे हेले गद गद हेला अश्रुपात साधु बोली प्रशंसिले ताहांकु बहुत। तदंतरे मुनि मान देले उपहार केहू कमंडलू केहू देले कृष्ण सार। यज्ञ सूत्र श्रुव श्रुच केहू तांकु देले गेरु वस्त्र कुठार को केहू समर्पिले। केहू माने समर्पण कले पादरज
ଯେଉଁମାନେ ସେ ଦୁହିଁଙ୍କୁ ଦେଲେ ବ୍ରହ୍ମତଜ, କେଉଁମାନେ ବେଦ ବିଦ୍ୟା ଧନୁର୍ବେଦ ଦେଲେ, ମନ୍ତ୍ର ତୁଲେ ରହସ୍ୟକୁ କେଉଁ ସମର୍ପିଲେ। ତହିଁ ପରେ ଏକ ମୁଖେ ଆଶିଷ ବାଞ୍ଚିଲେ, ଦୀର୍ଘ ହୁଅ ଦୀର୍ଘଜୀବୀ କହି ନିଜ ସ୍ଥାନ ଗଲେ। ପୁଣି ଏକ ଦିନେ ଲବ କୁଶବେ ନିଭାଇ, ଦାଣ୍ଡେ ଗୀତ ଗାଉଥିଲେ ଅଯୋଧ୍ୟାରେ ଯାଇ। ଶୁଣି ଲୋକେ ସୁଦୁହିଁଙ୍କ ଗୀତ ସୁମଧୁର, ଆନନ୍ଦରେ ରତ୍ନ ବସ୍ତ୍ର ଦିଅନ୍ତି ଅପାର। ନ ଛୁଇଁନ ତାହା ହସ୍ତେ ଦାଣ୍ଡେ ବେନି ଭାଇ, ଆନନ୍ଦରେ ଯାଉଛନ୍ତି ଗୀତ ଗାଇ ଗାଇ। ଏକ ଦିନେ ରାମଚନ୍ଦ୍ର ଦେଖିଲେ ତାହାଙ୍କୁ, ମନ ହୃଷ୍ଟେ ଡକାଇଲେ ଗୀତେ ଶୁଣିବାକୁ। ରତ୍ନ ସିଂହାସନେ ରାମଚନ୍ଦ୍ର ବିଜେ କଲେ, ଭରତାଦି ଭାଇଙ୍କୁ ସେ ପାଶେ ବସାଇଲେ। ବସିଲେ ବଶିଷ୍ଠ ମୃଗ ଚର୍ମ ଆସନରେ, ମନ୍ତ୍ରୀମାନେ ବସିଲେ ଯେଝା ସ୍ଥାନରେ। ଭାଇମାନଙ୍କୁ ବସାଇ ରାଜୀବ ଲୋଚନ, କହିଲେ ଅପୂର୍ବ ଇତିହାସ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣ। ତହିଁ ପରେ କୁଶଲବ ଦୁହିଁଙ୍କୁ ଡାକିଲେ, କି ଗୀତ ଗାଉଛ ବାବୁ ଗାଓ ହୋ ବୋଇଲେ। ରାମ ବାକ୍ୟ ଶୁଣି ଦୁହେଁ ଆରମ୍ଭିଲେ ଗାନ, ସମଯୋଗ ଦୁହେଁ କଲେ ଲୟ ତାଳ ମାନ। ସୁଲଳିତ ଗୀତ ଶୁଣି ସଭାଜନଙ୍କର, ଆନନ୍ଦରେ ଅଶ୍ରୁ ଗଳେ ପୁଲକ ଶରୀର। ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କୁ ରାମଚନ୍ଦ୍ର କହିଲେ ହେମନ୍ତ, କାହାର ଏବେନି ପୁତ୍ର ରାଜ ଚିହ୍ନେ ଯୁକ୍ତ। ପୁଣି ଆମ୍ଭ ଚରିତ ଏ ଗାନ ସେ କରନ୍ତି, ସଭା ମଧ୍ୟ ଉଭା ହୋଇ ଭୟେ ନାହିଁ ମତି। ଶ୍ରୀରାମ ଚରିତ ସେବା ପଢ଼ନ୍ତି ଶୁଣନ୍ତି, ଇହଲୋକେ ସୁଖ ଭୋଗ ପରଲୋକ ଗତି। ରାମଚନ୍ଦ୍ର ଏହା କହି ହୋଇଲେ ଚିନ୍ତିତ, ସର୍ବଜ୍ଞ ପୁରୁଷ ଯେଉଁ ଜଗତର ଜାତ। ତାଙ୍କ ପାଦ ନାବ ଆଶ୍ରା କରି ରତ୍ନାକର, ବିଚାରିଛି ପାର ହେବ ଭବ ସିନ୍ଧୁକ ପାର। ଅଯୋଧ୍ୟା ପୁରୀ ବର୍ଣ୍ଣନ। ପୂର୍ବ ସୂର୍ଯ୍ୟ ସୁତ ଦୈବ ସୁତ ମନୁ ଥିଲେ, ତାଙ୍କ ବଂଶେ କ୍ରମ ଯେତେ ନରପତି ହେଲେ। ସଗର ନାମେ ତହିଁ ଯେ ଥିଲେ ନରପତି, ଷଷ୍ଠୀ ସହସ୍ର ତାଙ୍କର ହଇଲେ ସନ୍ତତି। ସମୁଦ୍ରକୁ ଖୋଳାଇଲେ ସେହି ନରବର, ସଗରଙ୍କ କୀର୍ତ୍ତି ହେତୁ ବୋଲନ୍ତି ସାଗର। ସେ ବଂଶରେ ଜନ୍ମି ପୁଣି ଇକ୍ଷ୍ୱାକୁ ନାମରେ, ନରପତି ହୋଇଥିଲେ ସମସ୍ତେ ଭୂମିରେ। ସେ ଇକ୍ଷ୍ୱାକୁ ବଂଶୀ ରାଜାମାନଙ୍କ ଚରିତ, ରାମାୟଣ ବୋଲି ଯେ କି ହୋଇଅଛି ଖ୍ୟାତ। ସେ କଥାକୁ ଆଦ୍ୟ ପ୍ରାନ୍ତେ କରିବୁ ସଭାରେ, ରାମ ପାଦେ ଚିତ୍ତ ଦେଇ ଶୁଣ ସାଧୁନରେ। କ୍ରୋଧ ହିଂସା ଦ୍ୱେଷ ଆଦି କରିବ ରଜନ, କହୁଅଛି ଏ ଚରିତ କର୍ଣ୍ଣ ପଥେ ଶୁଣ। ସରଜୁ ନଦୀର ତୀରେ ଅଯୋଧ୍ୟା ନଗରୀ, ସବୁ କାଳେ ଧନ ରତ୍ନ ତହିଁ ଥାଏ ପୁରୀ। ମନୁଜେନ୍ଦ୍ର ମନୁଦ୍ୱାର ହୋଇଛି ସ୍ଥାପିତ, ଦ୍ୱାଦଶ ଯୋଜନ ଦୀର୍ଘ 16 ତାପଥ। ଅସାର ଯେ ତାର 3 ଯୋଜନ ଅଟଇ, ନାନାବିଧ ରାଜପତେ ଶୋଭିତ ଯେ ସେହି। ସୁରପୁରେ ଯେଉଁ ରୂପେ ବାସବ ଅଛନ୍ତି, ସେହିପରି ଦଶରଥ ତହିଁରେ ବସନ୍ତି।
ক্ষুদ্রপতে রাজপথ দিশে শোভাবন উচ্চ নিচ নাহি সবু অটই সমান অন্ধ তহি গতি করে নুহে কষ্ট জাত যথাক্রমে উচ্চ নিচ গৃহ সুশোভিত আয়ুধ যন্ত্রে পূর্ণ হইছি নগর শিল্পী বন্দী ভাট আদি করিছন্তি ঘর অতি উচ্চে বিরাজই উট্টালি কামান নানা রঙ্গে চিত্র হই দিশে সোহাবন সেনাপতি রথি হাদি ঘোড়াঙ্কর গৃহ দেখি করি জনমন হইথায় মহ ধনু অস্ত্র অস্ত্র আদি শতগ্নি সহিতে কলনানু হই তহি পুরী অছি যেতে কেউ স্থানে নাট্যশাল মানবী রাজই দেবালয় খেল গৃহ কাহি শোভা পাই ইন্দ্রপুরী শির হরি আনিছি সে পুর বৈকুণ্ঠ সমান তহি দশরথ ঘর চারি পাখে পরীক্ষা যে বলয় আকারে বেড়িছন্তি শত্রু মানে ন পশন্তি ডরে নানা স্থানে উপবন শোভিত দিশই উপবাম্পি তড়াগ যে কলনানু হই পণ্ডিত বিবেক জ্ঞানী ধার্মিক পুরুষ বীর মহাবীর আদি করিথান্তি বাস স্ত্রী মানে মহাসতী স্বর্গ স্ত্রী পরি রহিছন্তি তহি গৃহ ধর্মকু আচরি হাতী ঘোড়া অট তহি কলনানু হই পোষা মানি পশু পক্ষী কেতে ছন্তি রহি বেণু বীণা ভেরি তুরি মৃদঙ্গ কংসাଳ আনক পট হতলে বাজই মূর্দଳ নৃশংসেয় সত্যবাদী নাস্তিক কৃতঘ্ন নতান্তি সে পুরে পুଣି নতান্তি ନିର୍ଧନ সকল গুণে ব্রাহ্মণ মানে পরিপূর্ণ থান্তি সবু কালে করুথান্তি যজନରେ মতি ক্ষেত্রী মানে শৌর্য বীর্য গুণরে নিপুণ ব্যাপারে বৈশ্য মানে অরজন্তি ধন শূদ্র মানে তিনি বর্ণ সেবারে খটন্তি আনন্দরে বাস করি সর্বে রহিতান্তি এহেতু অযোধ্যাপুর অতি মনোহর হই চিত্ত হরিণে উঠিলা প্রাণীঙ্কর রত্নাকর বলে হাস্য আশ্চর্য অনুহই নহিলে কি রামচন্দ্র রাজা হেবে তহি দশরথঙ্কর রাজ্য শাসন প্রণালী এতু অন্তে মন দেই শুণ সাধু জনে অযোধ্যাকু দশরথ পালিলে যে শনে ত্রিলোক বিখ্যাত সেহু দশরথ রাজা শত্রু সংহারক মহাবଳ মহাতেজା পুরবাসী জনଙ୍କର প্রিয়কাରୀ ସେହି ଦାନି ପଡ଼େ ତାଙ୍କ ସମ ନଥିବେ ଟିକେହି ଦିନ ପଡ଼େ କୁବେର ଯେ ନହିବ ସମାନ ଗାମ୍ଭୀର୍ଯ୍ୟରେ ଦାନି ପଡ଼େ କୁବେର ଯେ ନହିବ ସମାନ ଗାମ୍ଭୀର୍ଯ୍ୟରେ ଜଳନିଧି ହୋଇବ ନିଉନ ଧୈର୍ଯ୍ୟ ମେରୁ ଅଟନ୍ତି ଯେ ତେଜ ଦିବାକର ବେଗରେ ପବନ ସେ ଯେ କ୍ରୋଧେ ନାଶ କର ସର୍ବଗୁଣେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଦଶରଥ ରାଜା ସୁଖେ ବସି ଅଯୋଧ୍ୟାରେ ପାଳନ୍ତି ସେ ପ୍ରଜା ଇନ୍ଦ୍ରରେ ପାଳିତ ଯେହ୍ନେ ହୁଏ ସ୍ୱର୍ଗପୁରୀ ସେହିପରି ହେଲା ଜାଣ ଅଯୋଧ୍ୟା ନଗରୀ ଧନ ଧାନ୍ୟ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେତୁ ପ୍ରଜାଗଣ କରିଥାନ୍ତି ସବୁ କାଳେ ମୁଖକୁ ପ୍ରସନ୍ନ କାଳ ଜାଣି ବର୍ଷା ତହିଁ ବରସଇ ପାଣି ଚୌର ଅଗ୍ନି ବ୍ୟାଧ ଭୟ ନ ଜାଣନ୍ତି ପ୍ରାଣୀ ଦଶରଥ ନରପତି କରନ୍ତେ ପାଳନ ଆନନ୍ଦରେ କାଳକ୍ଷେପ କଲେ ପ୍ରଜାଗଣ ତାରାଗଣ ମଧ୍ୟ ଯେହ୍ନେ ଚନ୍ଦ୍ର ବିରାଜଇ
प्रजागणे दशरथ तेन्ने शोभा पाई राष्ट्रवर्धक स्वराष्ट्र विजय जयंत धर्मपाल धृति दृष्टि आउ अकप सुमंत्र एही 8 गोटे मंत्री दशरथंकर जानती से नीतिशास्त्र समस्त आचार आश्रय बुझी मनर भाव को जानती सबु काले राजांकर तुष्टि करुथंती पुरोहित राजा ताहंकर वशिष्ठ महर्षि आगम निगम तत्व जानती से ऋषि जाबाली काश्यप आउ सुजज्ञ गौतम कार्त्यायन वामदेव ही 8 जन वशिष्ठ सहित राजसभारे बसंती ताहंकु पचारि राजा समस्त करंती स्वभावरे महाऋषि अटंती से माने काम क्रोध नहीं आउ लोभ नाही मने बिना दशे काहाकु से दंड न दियंती दश बुझी उपयुक्त विधान करंती जग बळे भूत भव्य कथा जानी पारी निर्लोभरे राजकार्य करंती विचारी एही परि पुरोहित मंत्री घेनी संगे पालंती से दशरथ राज्य अनुरागे वाल्मीकि रामायण ए अपूर्व कहानी मुख्य हुओ साधु जने कर्णपथे शुणी वाल्मीक मुनि पादे करी नमस्कार भाषा पद्य बंधे कहे द्विज रत्नाकर भीमस्यापिरण भंग मुनिरो विमति भ्रम यदि शुद्धं वशुद्धं वा मम दशन विद्यते यदक्षरं पदभ्रष्टं मात्राहीनं यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव जगदीश्वर माधव। दर्शक बंधु आमर यही रामायण पाठ आपणको किपरि लागुछि निश्चित आपणकर सुचिंतित मतामत कमेंट बॉक्स रे प्रदान करंतु। जदि आमर चैनल टी को आज आपण प्रथम थर देखुछंती चैनल टी को सब्सक्राइब करंतु बेल आइकन टी को प्रेस करंतु कारण आमर वीडियो अपलोड होबा मात्रे आपण मानक निकट को नोटिफिकेशन जीव आपण आमर ज्ञान वर्धक परम शांति प्रदायक मोक्ष प्रदायक कार्यक्रम गुड़िक अष्टादश पुराणर ज्ञान प्राप्त करिबा पई सक्षम रहिबे। नमस्कार। हरि ओम।